तो मदन जी सा के विचार होयो। अरे सा, भले ही है। और बाड़मेर को गाँव हो। अरे सा। बाड़मेर कने छोटो गाँव हो, और गाँव में ज्यादा ठाकर लोग रेवे। अरे सा। ठाकर साहब रे तीन कंवर। अरे सा। ठाकर साहब रे तीन कंवर परणाया पताया, तीनों रे लाडियों आवे, कोई बात री कमी नी। अरे सा। अजू हात काळ जोड़े पड़गा। अरे सा। हात काळ जोड़े पड़िया, ठाकर विचार करियो रे कंवर साहब, मारवाड़ रो बाहर कमायो खायो न पड़ियो लादो। अरे सा। थे यूं करो लाडियों घर सो बैठी, थे थोड़ी देर मेहनत मजूरी करियो। अरे सा। आओ तो हमके जमणो ठीक है, पाकी, ए 6 बर निकल गया, हमके हात ऊपर जमणो होई। अरे सा। के बीर तो हो जाऊं दाता पर मोटूड़ी ने हाथे लेवो। अरे सा। ठीक सा, जणे थोड़ा सलाह कर लो। अरे सा। अब तीनों भाई भेळा होया। अरे सा। तीनों भाई भेळा है के भाई हालो, जिसा री मन है, जिसा मनदार मिनख के घर में खर्चो हालो है। अरे सा। और मारवाड़ रो बाहर कमायो खायो न पड़ियो लादो। अरे सा। हालो 4 महीना मेहनत मजदूरी कर और घर ना आई जा। आई जावां। अरे सा। तो जन छोटक्यो देवर कह्यो के हाल ना मने तो मोटोड़ा ने हाथ ले लो भाभी सा ने। अरे सा। आई मारी मन में है। अरे सा। हैं, आई मारी मन में है। अरे तो सा। जान पूछियो। छुटके भाई दो ही भाई बैठा और मोटोड़ा कंवर साहब पाटवी गया। अरे सा। जान के ठाकरानी साहब राम राम। के राम राम साहब, पधारो बिराजो। अरे सा। के 4 महीना में जावां मजूरी करने माळो है। अरे सा। उठे आपरे कमरो ले लेवां किराए। अरे सा। थाने होरा घणी राखो और थारे कोई तकलीफ नी आवे। कोई बात खाली रोटी करन देणी है खाली, और मैं मारे कमाओ पहुंचाओ। अरे सा। थारे खाली बैठो रहना है, कोई बात री कमी है कोनी, चो मकान ले लेवो, सुख शांति रहो। अरे सा। आज्ञा होवे तो मारे हाथे पधारो। अरे सा। इवें ठाकर साहब, हाल तो मैं जाऊं। अरे सा। पण मारे एक बात री शरत है। अरे सा। ये बोलो। के एक राजा राज करे, ए दूसरा राजा गादी बैठे, उन टाइम कह देजो, झट उठ बट we हो जाऊं। अरे सा। ऐसा के एक राजा जको राजा राज करे नी, अरे सा। ए राजा देवलोक हो जावे। अरे सा। दूसरा राजा गादी बैठे, अरे सा। उन टाइम कह देजो, झट उठ बट we हो जाऊं। अरे सा। मर्द की ना की है कोनी। अरे सा। थारी बिरदारू रे, थारी घोड़ा री माँ रो घर जा, एक कुत्ते को आधे भूंडो बैठो। वे तो है सा। आप तो राजा है बरोबर 30-35 बरस रा। अरे सा। कदे राजा देवलोक होवे। अरे सा। राजा 100 बर रा होई जने जाई। पछे कंवर जी रे, पछे उठ बेई गादी माथे। अरे सा। और 40-50 साल की बिगड़े है कोनी ने, और यूं ते गाड़ी तो गाड़ी रे पाटी बंदी है। अरे सा। जको लाडियों बात करी। लाल लेणो होया तो भले ही लो सा। अब तो उठूं बोलो बोला बट we होगा। अरे सा। जान दूजोड़ा ने कह्यो के भाई, थारे भाभी सा तो मोटोड़ा तो भाई मामलो मोड़ो ही लागे। मोड़ो ही है। अरे मैं कहूँ, मारे घरूं पतिव्रता है, मारे पतिव्रता है, वे तो मारो हरफ केड़ो नी लूंगे। अरे सा। तो थे जान को भाई। अरे सा। दूसरे नंबर कंवर जी गया। कहे, अरे के लाडी सा, हाँ फरमाओ सा कंवर जी। अरे सा। के मैं थोड़ा मारवाड़ में, माळ में भी रिया मजदूरी करने। अरे सा। और 6-7 काळ जोड़े पड़गा, घर में चारा धीणा बीजा जिसा अमलदार मिनख के घर में खर्चो हालो है। अरे सा। देखो 4 महीना मजदूरी करिया हो और पछे घरों ने आ जाओ, थे हाथे पधारो। अरे सा। थाने होरा घणी राखों, मकान किराया ले ले। अरे सा। आप रो आगे है जूं विचार करो, हाथे हालो मारे। अरे सा। हाथे पधारो। के कंवर जी, मैं तो तैयार हूँ, पण मारे एक शर्त है। अरे सा। बोलो। यूं है के मां परलो होवे। अरे सा। उन टाइम हालूं, पहले नी हालूं। अरे सा। है? के मां परलो होवे नी। अरे सा। उन टाइम कह दो तो झट उठ बट we हो जाऊं। अरे सा। थारी बिरदाड़ू ले, थारी घोड़ा री मां रो घर जा, एक कुत्ते को आधे भूंडो बैठो, मां परला में तो कुण दारे बची? अरे सा। कोई ए बचे, आपों बचो। आ तो कहता मन बोल बोला वीर होगा। अरे सा। के सा मारी घरूं तम हाचो मन है कोनी। भाई ना कह जो है। अरे सा। अरे मारे घरूं हाल दे सा, ए दो ही भोजन तो कहणो थारो कोई थारो माने, कोई मारो माने। अरे सा। मैं जान के हूँ छोटक्या ने जको जणो दूं भाई, बे हाल जाई। अरे सा। तो थू जान पाळ पाळ ले भाई। अरे सा। कंवर जी गया छोटक्या। राम राम सा, राम राम सा, पधारो कंवर जी। अरे सा। के माड़ो यो हालनो है, 4 महीने मजूरी करने रे। हाँ, ओछा और मकान किराए ले लेवां तो होरा घणी राखो, रोटी करनी है। तने कोई तकलीफ नहीं आण। अरे सा। हाथे पधारो। अरे सा। के एक शर्त है कंवर जी, मैं तो वीर हो जाऊं, थारो कहणो नहीं लोभूं। अरे सा। पण हमारी शर्त पूरी होवे जण होवे। अरे सा। बोलो कोई। कि और की कोई लकड़ूं लकड़ घसी जाए नी। अरे सा। उन टाइम कह दो झट उठ बट वीर हो जाऊं। अरे सा। या, के लकड़ूं लकड़ घसी जाए। अरे सा। उन टाइम कह दो झट उठ बट वीर हो जाऊं। अरे सा। थारी मां दारू थारी, लकड़ां लकड़ो कद घसी जे। अरे सा, अन कद तू वीर वे। अरे सा। अरे मने हुणजी कोन से, कई बात कोन, कई बात है। अरे कंवर साहब, मैं यूं कहूं के लकड़ों लकड़ घस दो न बट वीर हो जाऊं। अरे सा। थारी बिरदाड़ों थारी, कद लकड़ों लकड़ो घसी जे। और ये हाचो मन है कोई नहीं। नहीं, अरे सा। के भाई मोनी ना कहो। अरे सा। अरे कोई कहो। के लकड़ूं लकड़ घसी जाए के कह दो झट उठ बट वीर हो जाऊं। अरे सा। थाने मन के मां परलो पिरथी परलो होवे, उन टाइम कह दो झट उठ बट वीर हो जाऊं। अरे सा। तो परला में कौन बचे? अरे सा। थाने भाई सा, बाबो सा, थाने हूँ के पहले गया मोटा मोटड़ा लाडी सा, भाभी सा। अरे सा। वे यूं कहो भाई कि एक राजा राज करे, ए राजा देवलोक होवे, दूजा राजा गादी बैठे। अरे सा। जने कह दो झट उठ बट वीर हो जाऊं। अरे सा। हैंग आडियो है वो, एक ही नहीं हाले। अरे सा। अब तीनों ही हालो। अरे सा। जिसा कहो कि कंवर साहब, भाई बात री मने पहचान होगी और थे तो तीनों ही जाओ। अरे सा। और थारे हिसाब हूँ 2 महीना रो, 3 महीना रो, बारे फिरन पाछा आवा रा। अरे सा। ए हवालियों लालियों घर सो बजे मोर कने। अरे सा। थाने पाछा आवा रा, पर थाने उतर मैं थाने तो हमजाऊं। अरे सा। दाता कहो, मैं तो हमजाऊं, एक से जाओ। अरे सा। मजदूरी करियो। अरे सा। अब तीनों भाई कंवर जी 1.5 किला बाजरी घाल दी हाथे। अरे सा। और 4-4 टका खर्चे रा ले लिया हाथे। अरे सा। पानी री बुड़कियों तीनों ही घाल दी हाथे। अरे सा। पानी री बुड़कियों भर लिए और खर्ची रुपया ले लिया भाड़ किराया। अरे सा। और जिमण जोगो धोन घाल दियो हाथे। अरे सा। अब आगला सो धर्म रा, लाला सो बाप रा, धर्म उजला, धर्म कसो ठगड़ बाबा वीर हो जो गया। गया है सा, वा सा हो। आपरे गाँव, आप देखो, एरा 20 कोस हेटी गया होय किलोमीटर। अरे सा। दिन री 4 एक बजोड़ी ही। अरे सा। और उठे नाडियो तालाब आयो। अरे सा। तालाब आयो, उठे हाथ मुंडा धोया, पानी पियो। अरे सा। पानी री बुड़कियों भर लो। अरे और सा। पानी पी लो। उठे पानी पियो और पानी री बुड़कियों भरी है, हाथ मुंडा धोया, विश्राम करियो। अरे सा। कहते भाई करनो खन्ने है जो कटोर दौर में। अरे सा। पानी खन्ने है, सुविधा है। अरे सा। के कर लो जन। वे तीन भाई दपारा बीजो कर, पानी बीजो पी, के हमें आवे आगे बी रहो। अरे सा। जड़े कने चार ब्राह्मणों री चार कन्याओं आई। अरे सा। मतलब बेड़ा ऊंचोड़ी। अरे सा। रूप री बड़ी नादान खूबसूरत। उन गांव की होली जयपुर की दियाली, बिकित को भालो, टूटो कतारो, आभा री अबसला, सोवनी तीजणी, सूरजमुखी, मृग लोचनी, रुक्मण रे अवतार। अरे सा, बस मोड़ी की। अबे वे चारों ही वे ब्राह्मणों री कन्याओं आई। अरे सा। पूछे बायो, जैड़ी थे हो, अरे सा। एड़ी मोरे लाडियों है। अरे सा। जैड़ी थे हो खास टूको पिए। अरे सा। एड़ी मोरे लाडियों वालियों है। वे मोने बायो, आप कोई जात नी हो? अरे सा। के भाई साहब, मैं तो हाँ, ब्राह्मणों रे घरूं हूँ। अरे सा। हाँ, ब्राह्मणों री बाई हूँ। अरे सा। ओहो, जणा थे उत्तर दे ही जो, देव। देवो। ब्राह्मण देवता ज्योतिष बाजे पढ़े लिखिया है, थे हमारी बेटी हो, जणा थे मन ज्ञान परो घालो। अरे सा। थे यूं करो, थे तीन हो, एक एक बाई लेण बाई मने पूछो थे वो प्रश्न, अरे उत्तर जाणो हो थने मैं दे देऊं। अरे सा। हम ही जाए के मारे बेड़ा ऊंचोड़ा। और तीन ही ब्राह्मणों री कन्या, एक आगे ऊबगी, तीन पीछे ऊबगी। अरे सा। तो भाइयों, ब्राह्मणों री हो? के हाँ भाई साहब, ब्राह्मणों री हो। अरे सा। तो म्हे मालवे भी रिया हो, ठाकर हिरदार हो। और म्हारे हाथ काल जोड़े पड़गा। अबे 4 महीना बार मजूरी करिया हो। और लाडियों ने हाथे ले लो। अरे सा। फिर मैं कह्यो, भाई मोटोड़ा लाडी से हाथे ले लो। अरे। और मकान किराए ले लो कमरो। होरा रही 4 महीना, म्हारे रोटी री तकलीफ नी आवे। अरे सा। बस म्हारे घरे आई जाओ। जा, हाँ, वाह सा, वाह, ओम सा। जको बायो मने पूछ्यो जने मैं कह्यो, बायो हाथे हालो। जने वे कह्यो, अरे। एक राजा राज करे और वे राजा देवलोक होवे। अरे। दूसरा राजा गादी बैठे, जने कहे झट उठ पट पीर जाओ। अरे सा। आ कह्यो मने। अरे सा। पछे? के मैं म्हारे पीर हो गवा। अरे सा। कद वे राजा मरे, राजा बाई जी बद मोटियार है, 25, 30, 35 वर रा। कद वे मरे न कद दूजा राजा गादी बैठे। अच्छा, वाह। के सा, वे तो बट पीर होयोड़ा, पण थे नी लेन आया, थारी गलती है। अरे सा। वे तो एकदम पीर होयोड़ा ही हा। अरे सा। थे नी लेन आया। अरे सा। थाने हालण ने कह्यो, पण आ थामे चूक हो। अरे सा। के बैठ बैठ तीनों ही झाके। अरे सा। आ कोई बात है? एड़ा मूर्ख कठे रेगा। अरे सा। जने हालण ने कह्यो? हाँ सा, हालण ने कह्यो। अरे सा। के सा, तो मने उतर दो। अरे सा। थाने कुण कह्यो? के मने कह्यो के सा महाप्रलो होवे। अरे सा। कहते जो झट उठ पट पीरे जाओ। अरे सा। के भाई सा, हालण ने कह्यो? अरे सा। ना भाई, नी कह्यो। अरे सा। ठीक। तीजोड़ो कहते मने कहो। अरे सा। थाने के कह्यो? के मने कह्यो के लकड़ो लकड़ घसी रियो जण का झट उठ पट पीर जाओ। अरे सा। के भाई हंसी, सो डग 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 तीनों हंसी। अरे सा। के भाई, ये तो हंसा ठोठ रिया नी। अरे सा। ए तो भाई, वे कह के झको है। अरे सा। के? ए तो वे केवे नी। अरे सा। झको है। बीजोड़ी बोली के भाई, वे रे के होवे के लंबा लंबा हाथ हाथ रा। अरे सा। के भाई, किने होवे, किने होवे, कोई मोटाई घणी होवे। अरे सा। तीजोड़ी बोली के भाई, मोर की नाक में की गाले करन राड़ी हाड़ी की। अरे सा। अब के तो भाई, कितने बिन हिंगोरा बिना तर मोटाई घणी बाजे भाई। अरे सा। मैं सोचूं मोटा मोटा करे ना तो भी आपणे बणा दिया, खोपा बणा दिया। अरे सा। आ कोई लीला? अरे सा। पूछो भाइयों, थे कई बात करी? अरे सा। मने भाई हमजाओ, मने हाली बात रो पहचान नी पड़ी। अरे सा। थे के भाई पीर होयोड़ा, भाई पीर होयोड़ा, भाई पीर होयोड़ा, पीर होयोड़ा, कीकर कारण यो मने तो कीं ठा पड़ी कोनी। अरे सा। मने पाछो ज्ञान घालो। अरे सा। आप हिरदार हो? के हाँ। तो बाबा सा, म्हारे मोटोड़ा भोजाई सा, मैं ब्राह्मण नी बेटी हूँ, और म्हारी बाई जी लागे, बहन लागो, मोटी भोजाई लागो, थे मोटा भाई जेड़ा ही हो म्हारे। अरे सा। म्हारे मोटोड़ा भोजाई सा कह्यो, के सा एक राजा राज करे। अरे सा। वे राजा देवलोक होवे। अरे सा। के सूरज भगवान राज करे। अरे सा। सूरज भगवान बस जाई। अरे। और चंद्र भगवान उग जाई। अरे सा। अपणे राजपूत रो जमारो, अपणे है पर्दा। अरे सा। जको दिन रा नी हालो, रात रा आपो हाली जाओ। जा, हाँ। और किनी गाम ने पतो नी पड़े, कोई देख लाडी सा पीर गया हुआ, गाम तर गया है। अरे सा। तो हाथे लिए पीर है, गाम में है, आको हो जाए कि लाडी सा हाथे मजूर करने पीर होगा। अरे सा। के दिन बदिये पड़ियो, रात रा हाली जाओ। जा, हाँ। के सूरज भगवान बदन रो और चंद्र भगवान उगण रो, रात पड़न रो, रात रा हालो। अरे सा। सूरज भगवान राज करे, वो सूरज भगवान राजा है। सूरज भगवान आथम जावे, चंद्र भगवान उग जावे, जण के दूसरो राजा गादी बैठी। अरे। सूरज भगवान आथम्यो, बस चंद्र भगवान गादी बैठे। अरे सा। जण कहे सा रात रा हालो, दिन रा नी हालो। अरे सा। थने ना नी कह्यो। अरे सा। अरे भाई रा, आ तो हाची कह्यो, दो ही तीन ही मोड़ा पड़िया। अरे सा। तो सा मने को बाईजी, मने थाने को महापरलो। अरे। के सा नींद आ जा, गांव वाला ने होपो पड़ जा, नींद आ जा, उण टाइम कहते जो बट पीर जाओ। अरे सा। नींद है पछे मोजे हेठूं पाणी बेवे तो पतो नी पड़े, वो महापरला जैड़ी बात है। अरे सा। नींद है पछे ढोल बजावे तो जागे नी, महापरलो पृथ्वी परलो ही होवे। अरे सा। नींद आ जा तो पाणी बल गवाड़ी भरी जाओ, आंगणा पाणी आ जाओ, मोजे हेठे तो कोई ठा नी पड़े। अरे सा। कह्यो के हैं गांव में होपो पड़ जा। अरे सा। हो जावे। 10-11 बजे रात रा टप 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 बोला बोला पीर हो जा। जा। रात पड़न रो, होपो पड़न रो। अरे सा। हरी ब्रज हरी, भाई थाने पीरियोड़ा थे नी लाया, थारी गलती है। अरे सा। अब तीजोड़े कंवर जी कह्यो, जण म्हने को, थाने कोई कह्यो के लकड़ूं लकड़ घसीजे तो पट पट पीरे जाऊं। वे तो हाव सरल भी है, वे तो एक मिनट की देर नी करी। अरे सा। के थारे घर लकड़ी रो किवाड़ है, लकड़ी रे बारोतिया है? अरे सा। हाँ सा, आडो दे दो ने पट पीरो। अरे सा। और कोई? अरे। नन के तो एक जमीन पे तो 2-2 घंटे री मोहलत घाली। अरे सा। कोई के 2 घंटा, कोई के 4 घंटे री मोहलत घाली। वे तो आज पीरियोड़ा। अरे सा। आडो बंद करो ना, पीरियोड़े जो। अरे सा। के लकड़ूं लकड़ घसीजे, बारोतिया लकड़ी रा, लकड़ी रो किवाड़। किवाड़। आडो बंद कर दो, पट पीरो मोरे कोई। अरे सा। वे तो की तो एक सेकंड देर नी कराई। अरे सा। थे नी लाया तो की हारे है। अरे सा। भाई मोड़ा मोड़ा बैठा, थारी माँ जरूर थारी जुल्म हो जा। जण वे हंसी के भाई है तो वेग। अरे। हाँ, है तो वेग। अरे सा। जण वे कहा कि बिन हिंगोरा बिना तारा भाई है तो बोल बाला वीर होगा। अरे सा। और लाल पद बात में खोली कोनी, हिरदार है, अपना भूंडो लाग जाए। अरे सा। भाई गोल गोल ही राखी। अरे सा। के बिन हिंगोरा में है तो कह दो वे है। अरे सा। और कह अरे भाई साहब, बाबू साहब, म्हारे भोजन बहुत बुद्धिवान ही, समझदार ही। अरे सा। वे विचार करियो, आरी बातां रा अपन उत्तर दे दे। अरे सा। तो अपन राखी, सुरक्षित राखी। अरे सा। और अपने सेवा चाकरी में कमी नी आवे। अरे सा। और आ बातां उत्तर नी दिया, तो अपने कदी गमा ना आई। अरे सा। जको थे उत्तर दिया होता, तो वे बोल बोल वीर हो जाई। और थे जायो, मजदूरी करिया हो, वे आप ठिकाने बैठी, आप होरो जी कने, हव जी कने। अरे सा। और थे जान मजदूरी करिया हो। थे तो भाई साहब गमान आवता लाडियों ने। अरे सा। परदेश में, हैं? इन हिसाब से बार गमान आवता। अरे। नी, नी, नी गमावता। वे साहब परख ली है। एड़ी वे लाडियों समझदार जी, बुद्धिवान ही। अरे सा। और कहा, वे ठाठ गया, बोलो शंकर भगवान की जय हो। जय हो, जय हो, जय हो, जय हो। दूजी कोई मदन जी के गांव रे में एक ठाकर हा। अरे सा। ठाकर साहब ने वो हागे विचारो, छह हात काल जोड़े पड़गार। अरे सा। ठाकर साहब अमलदार मोटा। अरे सा। अमलदार मोटा, थोड़ो घर में कसा लाहौर और मोबरी बायां होती। अरे सा। और बच्चा फत जलमिया। अरे सा। ला बच्चा बायां हारे की परी। अरे सा। छोटा छोटा दो कमरा, वे स्कूल जावे, स्कूल हूँ घरों ने आवे। अरे सा। घर में बारी गरोर, ठाकर अमलदार आदमी। अरे सा। हमें ठाकर कहे, ठाकरानी मैं जाऊँ मालवे। अरे सा। और 6 महीने पाछो आऊँ मजदूरी करने। अरे सा। ठाकरानी ना देवे। अरे सा। ठाकर साहब, एड़ी गलती कदी नी करनी। अरे सा। केड़ी गलती? के ठाकर साहब, आधी भूख है, घरी खोदड़ा ही खोवे है। अरे सा। थे पोसती आदमी, थे रवानी आदमी, रोज पांच सात आदमी थे रोज भेळा हो, थे हमने घोटो लेवो देवो। हाँ, सब तो मजदूरी वे कोनी। थो मजदूरी होवे नी, और तकलीफ पड़े शरीर है, अपना जान है कोनी, हमके जमानो घणी पाकी। अरे सा। जमींदार कने घणी है, और हमके राम जी जमानो पाकी हगड़ो। अरे सा। कंवर साहब मोटा होई जे। अरे सा। अपन नी जाणो। अरे सा। के नहीं, नहीं। ठाकरानी साहब लाज रेवे नी। अरे सा। आ कमरा पहुंचावना, पनावना, पहुंचावना, आगे बाइयों मेली खर्चो हालो करियो। अरे सा। और भैया अपन ऐसो मेहनत मजदूरी करने डाल तो पार नी पड़े। अरे सा। मैं तो भाई थो ना देऊं ठाकर साहब। अरे सा। और माडे ही जाओ नी। हाँ, तो जाओ। एक बात री शर्त होवे तो जाओ। अरे सा। के बोलो कारी शर्त? के शर्त आ है के पहले पूछो के तू सती मिनख है? अरे सा। अगलो कह दे कि मैं सती हूँ। अरे सा। तो सती रे आगे थे मजदूरी कर दो। अरे सा। 4 महीना कर दो, 6 महीना कर दो, 12 महीना कर दो। अरे सा। कोई गांव में भलो आदमी सती मिनख होवे। अरे सा। उन्हीं मजदूरी कर दो और उन पर अपने घर में हिरू रे बरकत करी। अरे सा। गुजारे उठ दे राजो मती। अरे सा। तो वा सती रे बूझ लो। ठीक। तो जन थे जायो जगदम्बा भली करी। अरे सा। अब ठाकर साहब पानी री बुड़की भर ली है, आप खर्ची रा 2 टका हाथ ले लिया रे। अरे सा। दर मजला दर कोसों ठेकड़ों को बारो। आप लोगों दे को सिटी गया रे। अरे सा। और पूछ रुपये ढोणी कीनी है? अरे सा। भाई ढोणी तो जाटों री है। अरे सा। ढोणी जाटों री है क्या? हाँ। अरे सा। तो आप सती हो कि नस्त? अरे सा। के भाई सती तो कोनी, हूँ तो नस्त। अरे सा। नस्त हो क्या? हूँ। तो जण मैं तो नी रुकूं। अरे सा। बोला बोला आगे बीरो का। अरे सा। ठाकर विचार करियो रे भाई रे, आपां लार री बात बूझी कोनी। अरे सा। नष्ट क्यों होया? कोई कारण नहीं। पण आली गांव घणी आ, आगे भळे बूझ लिया। अरे सा। आगे गया वो दे को सेठी। पूछो भाई, ओ रावळो? अरे। के सा, ओ रावळो ठाकरों रो है। तो आप सती हो कि नष्ट हो? अरे सा। जण कह्यो कि मैं नष्ट ही हूँ। अरे सा। पूछो, आप नष्ट क्यों हो? अरे सा। ठाकर पूछो, नष्ट क्यों हो? अरे सा। कि नष्ट क्यों होयो? भाई सा, म्हारे खेत रे माठ माथे एक चौधरी रो खेत है ने एक म्हारो खेत है। अरे सा। म्हारो जीव रे है कोनी जो आई साल में एक ऊमरो भोंगूं। अरे सा। आई साल पावड़ों कईं ले ऊमरो भोंगूं, बांरे तो है घर में जमी है घणी। अरे सा। आ मोटी मोटी माठ बांध कईं ठा पड़े कोनी। अरे सा। मैं रोज एक ऊमरो भोंगतो भोंगतो चार ऊमरा मैं आखी जिंदगी रे मांयने मैं भोंगी दिया। दिया, हाँ। 60 वर्ष में चार ऊमरा भोंगिया मैं। अरे सा। जण वा ठा किणी कोनी, वा एक म्हने ठा है, ना म्हारे बेटों ने, पोतों ने, लाडियों ने, ठकरों ने, किणी ठा है कोनी। कोनी। ए एक बाप रा भाला एक म्हैंस बोंधिया, ना सोरों ने ठा नी लग, किणी ठा कोनी। अरे सा। जणे मैं विचार कियो रे मां, हूँ नष्ट ही हूँ। अरे सा। सही हूँ कोनी। अरे सा। चौधरी री जमी मैं हड़प ली, चार ऊमरा मैं भोंग दिया, काल जाता रहे, नष्ट हूँ भाई, एड़ी बात है। अरे सा। कि तो जणे भाई मैं नी रुकूं अठे। अरे सा। अब वो आगे वीर होगा, धर मजला, धर कोसां ठेकोड़ा पोबरो। आपरे गाँव करीबन अरे सा। और 100 जोजन वीर होगो। अरे सा। 100 जोजन वीर होगो, एक जोजन बोले 4 कोस रो। अरे सा। 4 कोस रो जोजन बाजे। अरे और 400 कोस सेठी आपरे घरों ठाकर साहब पहुंच गया। अरे सा। कठी बूझ बकरिया, कठी के नाश्ता, कठी की के, कठी की के, ठाकर साहब ने सही आदमी हुए कोई नहीं। नहीं, वाह सा, वाह। यूं बूझतो बूझतो मोटो एक ढोणो आयो ने खेत में बेरा ने ट्यूबवेलों करियोड़ी, 15-20 गायों बंध्योड़ी, 15-20 भैंयों ने एक महादेव रो मंदिर करियोड़ो। अरे सा। अठे के भाई मोटो आराम खानो लागे। अरे सा। ओ ढोणो बूझूं किणो है। पूछो भाई, ओ ढोणो किणो है? के भाई, तो भाई जाट री गवाड़ी है, जाट री ढोणी है। अरे सा। ओ मंदिर किणो है? के मंदिर भाई महादेव जी रो है। अरे सा। तो आप सती हो के नष्ट हो? अरे सा। के भाई औरत मनसा है कोनी, सती नष्ट री तो। अरे सा। दुनिया में सती क्या नी बतलावे। अरे सा। हैं? के गांव रा लोग है नी। अरे सा। ए गांव रा लोग है, बस्ती आला तो मने सती कहवे। अरे सा। दूजी तो हमजू कोई नी, मने नष्ट मने कोई नी कहवे। अरे सा। और मने सती कहवे। अरे सा। जणे विचार करियो जीवड़ा, बड़ो बड़ाई नी करे, ने बड़ो नी बोले बोल। हीरो मुख सूं कदी नी कहवे, लाख मारो मोल। अरे सा, अरे ओ। जको भाई चंद्री बड़ाई आप करे नी है। अरे सा। क्या भाई गांव रा लोग मने सती कहवे। अरे सा। तो वो भाई सती होला। अरे सा। तो कुण? के चौधरी साहब हूँ भाई जाट। अरे सा। अच्छा, कौन जाटिया? के भाई पूर्णिया चौधरी हूँ। अरे ठीक। अच्छा, जान ठीक है, आप महादेव रे पुजारी हो। अरे सा। आप? के मैं हिरदार हूँ। अरे मारे ऐसे तीन चार काल जोड़े पड़ गया, तीन चार हल्का हार, और पहल के तीन चार हल्का, यूं का छह हात काल जोड़े पड़ गया। अरे सा। देखो चौधरी साहब, मैं मेहनत मजदूरी वास्ते आयो हूँ। अरे सा। तो भाई ठाकर साहब, जेड़ो थोरो मन कहवे उड़ी मजदूरी करो। अरे सा। अपने तीन चार बेरा है, दो तीन ट्यूबवेलों है, और खेती रो करो, गेहूं पावो, दूजो काम करो, तीजो काम करो, जेड़ो थाने हुवे जो करो। गायों चारो, भैंयों चारो, एवड़ चारो, ओटारू चारो, बळदों ने चारो। अरे सा। जको थाने हकरो लागे, जको थे काम करो। अरे सा। और नहीं, दिन में दो टाइम आप हीरा आबू करो। अरे और सा। कुर्सी कराए, लवन लाख लाख री घड़ियों काढो। अरे असी बेटा मौज करो। अरे सा। ये करो भाई, आदमी तो मत ठावको के भाई, क्यों काम मत करो। अरे हीरा आबू करो, बेटा मौज करो। अब जो कर ठाकर साहब उठी वे रह गया। रह गया है सा। ठाकर साहब रह गया, ठाकर साहब मजूरी खोली कोई नहीं। नहीं, वाह। चौधरी साहब रो करम देखो तो मोटो, लिलाड़ देखो तो 8 आंगलो। अरे सा। और करम धा लिलाड़ में चांद सूरज पड़के जो लिलाड़ पड़के। अरे सा। सन्मुख कोई आदमी कोई बात नहीं कर सके। अरे सा। मोटो भागशाली चौधरी ठिकाणा रो। और सन्मुख बात नहीं कर, देखे नीचे गोटी घाले। अरे सा। मजूरी री बूझ कोई नहीं। अरे सा। अब अठे हवार खाली उठे तो एक दो खोडियो पाणी रो पावे, बहन हिनोन करा दे कदी वार। अरे सा। और नेम री गारी श्याम होता रहा ढोलिया माथे। हाबू हीरा दिन में करे कड़ा खुर्ची कड़ा लिया लावे। अरे सा। और लाख लाख री घड़ियों काढे। अरे सा। और दही जीमो, दूध जीमो, घी जीमो, हीरा हाबू जको भावे जको जीमो। अरे सा। कोई बात री कमी नहीं, रसोड़े रोटा तबेले गाबा, कोई बात री कमी नहीं राखे बाबा। बाबा सा बाबा। सुकोणा रो चौधरियो और महादेव री लहरी, कमी की बात ही कोई नहीं। नहीं, वाह सा। हवारा चौधरी साहब बेगा उठे, महादेव री आप देखो शंकर भगवान री माला फेरे। अरे सा। 2 घंटा माला फेरे सुबह, 2 घंटा माला शाम रा फेरे, महादेव री पूजा करे, सेवा करे। अरे सा। और हाली बाळ दी 15 बीघा वाली, हाली बाळ दी आप देखो गांव में ऐसो पहलो घर हो, कोई बात री कमी नहीं। अरे सा। यूं करतो करतो और महीना 6 होगा। अरे सा। भैया 6 महीना होगा, डील में तो राता लाल होगा। अरे सा। और अपना अमल जीमण ने घणा, डोडा जीमण ने घणा, कोई बात री कमी नहीं, हीरा हाबू जीमण ने। अरे सा। रिया तो होरा घणी हो। अरे सा। और बत्तों बत्ता कपड़ा करावे, बत्तों बत्ता पगरखी लावे। अरे सा। हमें तो कोई आज मैं गाँव पी रहा हूँ। अरे सा। हाथे ही दे दी मजूरी। अरे सा। आज मैं ठावरो ठीक लागे है। अरे सा। हमारा दिन होगा और के चौधरी साहब, मने 6 महीना होगा है, एक बार थोड़ो गाँव जाऊं। अरे सा। थोड़ी मारे मेहनत री मजूरी दे दो मने। अरे सा। ठीक, जा जाओ जाने। अरे सा। फायदा के फायदा, एक रात हूँ, दो रात हूँ आ जाऊं। पहले साधन पैदा हा कोनी, 10-15 दिन जावता लागता, 10-15 दिन आवता लागता, महीनों जान ठिकाने पाछा आवता। अरे सा। तो जण जायो। अरे सा। जण कहता मैं ऐसो मन खर्ची दे दो। अरे सा। चौधरी साहब गया है, बैठ बक्सो खोलियो। अरे सा। बक्सो खोल, बैठ एक आनो लाया। अरे सा। एक आनो लाया और शंकर भगवान बात जगह मारे जोत जगे। अरे सा। और महादेव ने हाथ जोड़ जोत रे माथू फेर एक आनो और दोनों हाथों हाथ जोड़, लो सा ठाकर साहब, आपरी मजदूरी। अरे सा। ठाकर साहब बट मोळा पड़ गया। अरे सा। थारी मां जड़ू रे थारी। 16 आना कुत्ते काजे में बेगो। अरे सा। 6 महीना होया है। अरे आनो दियो एक। अरे सा। अब आनो आई कोई। अरे सा। पण अपनी गलती है, आपो मजदूरी खोली ही कोनी पहली। अरे सा। बंदी मुट्ठी रहेगा। हमें जे लड़न के तो बड़ा आगलो काळ पड़ गो तो। अरे सा। तो बड़कन जाके जान पेट पाड़ो। अरे सा। रिया होरा। हवारे हीरो जीमो, अतने हीरो जीमो, अरे दिन में दही जीमो, दूध जीमो, कोई बात री कमी नहीं, दो टाइम हिनना बड़ा करवा। अरे सा। और होरा घणी रिया, हम जे लड़ लो, भले काळ पड़ गो आगलो, तो भले पेट के पाड़ो। अरे सा। हम के लगे ठीक, ठीक ढंग दे। अरे सा। आते हालो बराबर। एक आनो ले दरमजला दर गो सा ठाकरां को बारा। एक छोटो गांव आयो। अरे सा। जड़े कन गांव रा चौधरी मिल गो। अरे सा। अरे राम राम सा, अरे आओ ठाकर साहब, आओ ठाकर साहब, रिया होरा? के हाँ भाई, होरा घणी रिया। अरे सा। को घर वाली बातों के तुम्हारे लाडी सा, काकी सा सब ठीक है, कंवर सा स्कूल जावे आवे, कोई बात री कमी है कोई नहीं। अरे सा। और तो जन मैं हम घरे जाओ तो। अरे सा। हम थे मिल गया नी, हम थे हमचार लाडी सा ने कह दे दो। अरे सा। और टाइम और संभाल ले जाओ। अरे सा। आगे मालण बैठी, के मालण एक आना रे कोई आई, के बारे दो दाड़ मो आई। अरे सा। एक आना दो दाड़ मो ले ली। अरे सा। ठाकर विचार करियो, दो कमरा है। अरे दो कमरा रा दो दाड़ में हो जाई फल फ्रूट। अरे और हम जाओ पर पाछा, हम कले कमाई ठीक है, दे। दे। चौधरी हकरो बिने के, अरे। हम कले कमाई हकरी दे। अरे सा। कैसा हमें से जाओ, ए दाड़ में दे दो लाडी सा ने। अरे। और हमें 6 महीनों घर ने आओ। अरे सा। क्या हम चार बाड़ी कह दो। ठीक सा। ठाकर सो गिर का पाछा। अरे सा। अब त्यों आप देखो, वे चौधरी धर्मतला देखो, सो ठाकर पगो 4 एक बजे पहुंचियो। अरे सा। अरे काकी सा राम राम। अरे बोलो चौधरी साहब, के थान हमचार क्यों ठाकरा, के नान नेड़ा आया। अरे सा। अरे जन को हमचार। अरे मां ठाकर रहता तो हो अमलदार मीन के। अरे ठाकर साहब डील में रहता माता घणिया, कोई ठाकर बिल का हा कोनी, रेडी रेट है एकदम, कोई बात री कमी नहीं। अरे सा। डील में लाल बम्बी ओड़ा। अरे सा। जण ठकराणी विचार करियो के भलो घर मिल गो कोई। अरे सा। और मैं कहा सती मिनख, सती मिनख रिया, हमारा रिया। अरे सा। ए दो दाड़ में मेली आप दो कमरों रे। अरे सा। ठकराणी विचार करियो रे जीवड़ा, दो दाड़ में मेली है। अरे सा। अपन दो कमरा है घणी घणी। ठाकर पोसती मिनख है। अरे सा। मजूरी लागी को है नी। अरे। हमें कटी मजूरी लाग जाई। अरे सा। डील में ठीक है, डील में हरे या। अरे सा। हमें मजूरी पर लागी। अरे सा। नहीं लागे तो कहीं को ठाकर होरा है, पण डील में के हम 4 लाख होरा घणी लिया। अरे सा। वे दो दाड़ में ले ठकराण ले चाडा मेल दी। अरे सा। स्कूल में बच्चा आई, अरे सा। 4 बजे बच्चा आया, वे दाड़ में ठकराणी भूल गई। अरे सा। दिन पर बेलू टाइम हो, हू नी टाइम हो, याद आई। अरे अरे बच्चों, हाँ, थारे बाबो सा, हम चार दिया, थोड़ा दो दाड़ में मेली। अरे अरे बाबा ठीक है, दाता के, हाँ, दाता रेडी रेट है। अरे दे दाड़ में फुर्ती कर लाओ, हड़के दाड़ में। अरे बाबू ला, पहली दाड़ में लाओ। बट मैं जान लाई दाड़ में दो। एक दाड़ में छूट गई हाथों। अरे सा। हाथों छूटी, आंगणा फूटी। अरे सा। मदन सा पूरा जिता बीज दान बिता हीरा। अरे सा। एक एक हीरो ही 1.25 लाख रो। अरे सा। हीरा पल्लाट करे। एक दाड़ में तो है जो चाडा मेल दी, एक दाड़ में मैं हीरा पोलिया, दो धोबा, एक धोबो हीरा भरिया। अरे सा। हीरा 1.25 लाख रा दाड़ में ही मोटी। अरे सा। ठकराणी के, हे महादेव डोकरा, हे जगदम्बा माँ देवी तो जोर प्रसन्न आई। अरे सा। ठाकर साहब करे कर रो होच। अरे सा। थारी बिरदाड़ू थारी 6 महीना अटे दियो, अन्ना दियो एक। अरे सा। दाड़ में आई दो, दो ही बच्चा दाड़ में जिम दई ठकराणी ने कोई हवाल होई। अरे सा। जुल्म होगा। पर हमके कहीं ठाकर चौधरी मजूरी हवल दे। अरे सा। अब हवाल दिन लोगो ठकराणी पूरा गांव ने हेलो करियो। अरे सा। पूरा गांव ने ठम ठोर 36 गोप ने बुलाया। बुलाए, एक कुटल गुड़ बंटायो। अरे सा। गुड़ बंटाए, के गांव वासियों, और पूरो गांव धंधा माथे लागो। कोई चूनो लाओ, कोई सिरमंड लाओ, कोई खड्डी लाओ, कोई मुड़ लाओ, कोई माटी लाओ, कोई खंडा लाओ, कोई फातरा लाओ। अरे सा। पूरा गांव ने काम माथे लगा दिया। अरे सा। एड़ो बंगलो बनावणो कि राजस्थान में नहीं होवे। एड़ो बंगलो अपन बनावणी। अरे सा। नौ खंडी हवेली बनावणी राजस्थान में नहीं होवे, 32 जिलों में। अरे सा। पूरो बंगलो अपन होना चाहिए। अरे सा। और चांदी रा केवाड़िया होना चाहिए, ठाट पाट सूं। उण माथे होना रा जड़ाव करो। अरे सा। एक हीरा रा 1.25 लाख लागे। अरे सा। गांव रा मिनख होच्यो कि ठाकर साहब री मजदूरी हाकी लागी है। अरे सा। सती ठाकर है, पोसती आदमी है। जो धंधो करी ठाकर साहब ठाकर जी लियो है। अरे सा। और सब कमाई रे पुन प्रताप है भाई। अरे सा। तो वा ठकराणी पूरा गांव ने काम लगा दियो है, पूरा गांव धंधो करे। अरे सा। अम्बा नौखंडी हवेली बनाई जो दिए। दिए। नौखंडी हवेली बना दिए, अच्छा किवाड़ लगा दिया है, कोई बात री कमी नहीं, लिखे गुदे कि नहीं कोई राई घटे, नहीं कोसी बधे। बधे सा, बधे। अब ठाकर विचार करियो भाईड़ा, हमें 6 महीना होगा है। अरे सा। हम कहे कि भाईड़ा, आप लिया तू मजदूरी भले नहीं खोली। अरे सा। हम के नहीं खोली तो हम के कहीं सही ढंग दे। अरे सा। चौधरी साहब, अब 6 महीना आगे लगो, 6 महीना बड़े होगा, मारे 12 महीना होगा है। मारे कमरा पड़े, बाहर में गालिए कमरा पड़े। अमलदार महीने को चौधरी साहब, हमें मारी मजदूरी दे दो, मैं घर में जाऊँ। अरे सा। क्या सा डग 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 ठाकरा घर ही मन में आ गई। अरे सा। क्या वहाँ सा एक गांव फिर आऊँ। अरे सा। तो फिर आऊँ खुशी हूँ। बैठ में जाए, बैठ वो तिजोरी खोल, बड़ो ओनो काढ़ियो। अरे सा। ओनो काढ़ शंकर भगवान रे माथे फेर दूध माथे दो हाथ हूँ झेल। लो सा, आ आपरी मजूरी। अरे सा। चौधरी रो ठाकुर रो मुंडो कालो मिट पड़्यो, ठीक ही है तो। अरे सा। थारी बिरदड़ो थारी जुल्म रा करोगा। अरे सा। हमें 12 महीना आपा लगा। अरे सा। आपा दूजी बार दिया तो मजदूरी आपा खोली कोनी। अरे सा। आता ही रिया, मजदूरी खोल देता तो भय के रहता। अरे सा। अगलो बड़ा कटी काल पड़गो, भले टाइम पास हो रही करो। अरे सा। और जुल्म न करोगा, हमें करो की कर। अरे सा। हमें ज्यों त्यों भगवान बाजी राखी, एक गांव जाया। अरे सा। हम के अपने जमान पा की हदा काल नहीं पड़े। अरे सा। और ये हो रहा दो टाइम हीरा हाबूजी में शरीर में होगा रेडी रेट। अरे। थाका बिलगा है कोनी, रिया होरा हासा। अरे। सेवा पाणी घणी करी। अरे। आपण एक वाट नी घर नी बैठा, ठीक बैठा। अरे सा। अब रोमा सामा कर, तो साहब बिराजो के हाँ सा साहब। अरे। अच्छा जल्दी आजो। अरे सा। दर मतला दर कोसां ठेकड़ा पोबारो। पाछो हागे वो गाँव आयो। अरे सा। मालण बैठी ओडी बेचती। अरे सा। के भाई एक होनर कोई आई? के बा दो दाड़ मो आई। अरे सा। वे दो दाड़ मो ठाकर साहब लेन आप थैला में घाल दी। अरे सा। दर मतला दर कोसां ठेकड़ा पोबारो भी रोई जो गया। गया है, वाह सा। आपरे गाँव पहुंच्या और बाड़मेर कने छोटो गाँव हो। अरे सा। और गाँव में थोड़ो छोटो चौरायो पड़तो। अरे ठाकर आगा, ठाकर आगा, लागा हमचार। अरे सा। ठकराणी सा, ठकराणी सा, ठाकर आगा। अरे सा। ठाकर सा बताओ, ढोल लाओ न थाली लाओ। अरे सा। ठाकर मिसकरी करे, के थारी बिजारो थारी धोंद रही फोड़ा पड़े। अरे सा। तो फूकी मिसकरी करे, मीठी मिसकरी करे। अरे सा। और मने के ढोल लाओ, थाली लाओ, बधाऊं। अरे सा। और मने कोई बधाई। पण भाई, रूपचंद जी भले बात घाल घाल मिले, रूपचंद जी मिला गया, मोंगणो हिला गया, रूपचंद जी भले होंकड़ में मिले। मिले सा, मिले। रूपचंद जी नी भले, मन बजरो में नी मिले। मिले, मिले। जब हम हुकी मनवार करे, कने की है कोई गरीब आदमी हो। अरे सा। तो मीठी मिसकरी करे, बधाऊं ठाकुर साहब ने। अरे सा। खैर भाई करंडो। जरा एक बात करिए, गाँव वाला आदमी नर नर लग गया, ठाकर आया। अरे सा। के वा ठकराणी 40-50 लुगायां लाडियां हाथे ले ढोल ने थाली ले। आ ठकराणी माथे बेड़ो ऊंचोड़ो नीवड़ो संगरो लियोड़ो। अरे सा। और 15-20 लुगायां हरदस गीत गावती मंगल गावती आवे। आवे है सा। आगे वो ढोली आगड़दी आगड़दी ढोल बजावे। अरे सा। ठाकरे विचार करियो रे भाई, मिसकरी करी, हुकी मिसकरी हाची होगी। अरे सा। हमें थाल खने मेलो कोई भी, ओनो हो एक भी दाड़ में ले ली, थाली में कोई नो को। अरे सा। हाची मिसकरी करी नी। अरे सा। हमें वे आगड़दी आगड़दी पूरो गांव राजी होया रे, ठाकर आया रे, ठाकर आया, वे सब करने ने करतूत माय ने आदेश। अरे सा। अब न्यू वे लाडियों, अबे ढोल नगाड़ा थालियों ल्यूड़ी, आप देखो भाई ठाकर साहब तिलक काढ़ियो। अरे सा। ठाकर साहब तिलक काढ़ियो, ठाकर साहब भेळा भेळा होवे, जेब में हाथ घाल टको एक ही हो नी। अरे सा। जरा रुपया बचको भरियो पाड़े ऊबा। लो ठाकरो रुपया लो, कितना लो, लाख लो, 2 लाख लो, तो कसै ताई लो। अरे सा। 10,000, 20,000, 30,000। ठाकरे विचार करे, आ कोई लीला। अरे सा। मांग्योड़ी उधार देवता नी, 5 रुपया नी देता, आज हम बचका भर भर रुपया थोरे। अरे सा। लो से तो सही जीता लो। अरे सा। अगर विचार करियो, जे पत्ता लिया तो देणा पड़ी पाछा। अरे सा। कमान तो काल देणा मने रे मने है। अरे सा। अब एक टको मन दे दो। अरे सा। उधारो, उधारो लाए मिनी जावे। अरे सा। ठाकर साहब, अरे सा, ठाकर 10 टका लो, 20 टका ना, 1 टको घणो। अरे सा। ठाकर ठा होती के 12 महीना रियो, ओनो कमाया दो। अरे सा। 6 महीनो ओनो एक कमायो। अरे सा। भले टको माथे हो जाई, देऊं कटूं लान। अरे सा। ठाकर साहब 1 टको ले, और वो थाली में मेलियो। अरे सा। ठाकरी बहन पधारियोड़ा। और बाई थाली में टको मेलियो। अरे सा। बहन मोड़ी पड़ी गई, इता बीरा हीरा पन्ना रा कोठार बकार भरिया है, जो टको मेलियो। अरे सा। बा बाजरी बीरा ने ठा ही कोनी। अरे सा। जरा स्कूलिया छोरा नाटा नाटा आया, अरे ठाकर आगा, ठाकर दो ते खोते को के खोते। ठाकर होशियार भाई, दो दाड़ मो है, ए खोले के ते। ठाकर फंस आवे मिस कर, दो ही दाड़ में खाडो कोई बाढ़ कन बूर ना आगा। अरे सा। के हमार कंवर साहब रात रात लेन जाऊं। अरे सा। हमार खोले दाड़ मो, और हमार कंवर साहब ने देऊं कोई। अरे सा। वे दाड़ में लुकान उठे गया ठाकर साहब रे घरे। अरे सा। आगे आगे ढोली ढोल बजावे, सैया मंगल गावे, नौखंडी हवेली किरोड़ी। अरे सा। हवेली रे सिंवाड़ी वे गंदा भाकला ढालिया। अरे सा। अगर विचार कर, आ हवेली किने को गाँव रो ठाकर कोई बाणियो कोई हिरदा आया है। अरे सा। कोई बम्बई महाराष्ट्र को हेठ है, बारे गियोड़ा, जो को मारवाड़ में फंस आया है, मकान जो किराए वाला। अरे सा। वो हेठ वाले हवेली लागे है। अरे सा। और कितनी हवेली हो सके? अरे सा। उन्हें वहाँ सिंवाड़ी वे गंदा भाकला ढाल जान, भैर हाथ का 2 कुंटल गुड़ मंगायो ठाकरां। अरे सा। आ लावे तो कितना किलो किलो गुड़ हाथ को देवे। अरे सा। एक पाव छोड़ियो, आधो पाव छोड़ियो, आधो किलो छोड़ियो, किलो किलो री भेली हाथ ही हूँ पे। अरे सा। पूरा गांव ने वो गुड़ बांटियो, किलो किलो, किन 2-2 किलो गुड़ बांटे ना। ठाकर विचार करे रे भाई रे, ओ गुड़ क्यां रो बांटे? इतो गुड़ ठाकराणी लाई कटूं? अरे सा। पण ओला कोई बात नी फंसे, अपना पद बूझ नहीं चाहूं। अरे सा। वो 2 कुंटल गुड़ बंटाया। अरे सा। और ठाकर साहब आवे लगे, आवे लगे प्रणाम, ठाकर साहब हो रहा है, ठाकर साहब मजदूरी ठीक ही? हाँ भाई ठीक ही जी। मन में देखे कौनो कमायो एक। अरे सा। घर में टको ही लेयो नी, दाड़ में आई चार, दो दाड़ में पहले, दो दाड़ में पछे, छोरा जीम गा। अरे सा। डील होरो घणी लियो। अरे सा। लिया होरा के हाँ सा। दन लागो आ जाए बीजा ठीक हो, हम चार बाड़ी पूछे मिसकरियों करे। अरे सा। वहाँ गुड़ बैठ लिया, पूरे गाँव तो आप आप घरों ने भीड़ होगा। अरे सा। हमें भाई ठाकर साहब महल में जावे तो आप देखो सुदामा वाली बात होगी। अरे सा। एक पोल गजहस्ती घूमे, दूजी पोल तुरंग खड़े, तीसरी पोल विश्वकर्मा जी बैठा, सोमवार दन जड़े हो जड़े। जड़े हो जड़े, वाह सा, वाह, वाह, विश्वकर्मा वाली बात होगी, वे पूरा महल माळिया देखिया। अरे सा। आ कोई लीला, किनो महल है? अरे सा। कोई मोटो कोई बोणी आ, वो ठकराणी रो घरवास कर लियो, आ कोई लीला? अरे सा। ठकराणो तो महान पतिव्रता है, खंडाल दार वाला है, आ के विचार हो यो? आ लीला है कोई? अरे सा। बैठ बैठा विचार करे। अरे सा। ठकराणा साहब गंदा ढायो, गंदा माथे घास गुजरा बेवड़ो। इन माथे बिराजो। अरे सा। बैठ बाजो ढाल। और 32 ही भोजन 33 में सारणा में ठकराणा में थाल लाया। अरे सा। थाल लाया तो ठकराणा साहब ऊबा, आपो दे ऊबा। देख, आ कोई लीला? अरे सा। खाली एक होगरा री फोटो पड़तो। गाँव में चा लावता, दतो लान, चा लान, टाइम पास करता। ए रे, अब 32 भोजन 33 में सारणा, आ लीला। अरे सा। ठकराणी रे हामी जागे था, वा आप जब होना री 8 फने 20 तोलो री। अरे सा। आ होना री आडा ने होना रा बे बाजू बंदन बीजा ने होना के पीला पट होयोड़ा। अरे सा। इतो होनो मारे हो कोनी। जे कोई लेण चूके तो हक है कपड़ा कराई लो। अरे सा। के पेट भरी पाल सको। अरे सा। ए 20-20 तोला होना री आडा ने बीजा ने होना आगे भारियो मारे, डील में थाका नी, बिलका नी, आ कोई लीला? अरे सा। जरा कने कंवर साहब स्कूल हूँ आया, अरे दाता आगा, दाता आगा, बा कंवर साहब होया राजी ना पिता रे प्रणाम करें, खुशी में कंवर साहब राजी होया। अरे सा। ठाकर पूछे, ठकराणी साहब, आ लीला? अरे सा। के ठकराणी साहब मुळकिया हमें। अरे सा। दाता, आ हंग आपरी करामात है। अरे सा। के पति परमेश्वर एक कर जाणे, मृत्यु लोक में बधे वृद्धा, वो स्वर्ग लोक में जाणे। जाणे सा, जाणे। आपने मैं एक टिप्पो कह्यो। अरे सा। मजदूरी सती आदमी करजो और नास्त्री मत करजो। अरे सा। ते पूछो सती मिनख हो, क्या ज्ञान करियो? हो सती। अरे सा। सती आसे तो ठकराणी साहब मैं 400 को गियो। अरे सा। पूछ तो कोई के नास्त है, कोई के नास्त है। 400 को सती मिलियो। अरे सा। पर रियो तो होरो घणी रियो ठकराणी साहब। मजदूरी में की मने की फल नहीं मिलियो। अरे सा। सेवा मारी घणी करी, दो ही टाइम हीरा हाबो जीमण ने, दो ही टाइम हिनोन करने, कोई बात री कमी नहीं। कमी है कोनी सा। मजदूरी मारे नहीं मिली। अरे सा। यूं कह ठाकर साहब, आगे पानी आगो। अरे सा। मजदूरी मारे नहीं मिली, 12 महीना खपियो। मने मिलियो की नहीं। अरे सा। अरे आ कई लीला है, आ कई बात, किनो घर है ओ? अरे सा। हैं? ओ घर बार किनो है, अठे कोई ना धर्मेलो ढीकड़ो है, आ कई लीला है? अरे सा। ठकराणी साहब मीठा आंसू आया। अरे सा। आ सब दाता आपरी करामात है। अरे सा। अरे मारी करामात केड़ी है, मैं तो की लाजू ही कोनी। अरे सा। के बे दाड़ मो। अरे सा। हैं? के बे दाड़ मो मेली थे? हाँ, मेली। तो एक जिता दाड़ में वे बीज आगे बिता हीरा। अरे सा। हैं? वे लान पता यार, हीरा देख यार। के जण ऊपर रोटी भात खाऊं। वो उठी पड़ियो थाल। अरे। नाटा नाटा गया, बग घाल्यो बाड़ में हाथ। अरे सा। हाथ घाल के लो, लो, दो दाड़ों में बळ पड़ी है। अरे सा। क्यों में हीरा है? ज्यों फोड़िया के में हीरा ही हीरा। अरे सा। अरे लीला, ए महादेव जगदम्बा डोकरी, आ कोई लीला है? अरे साहब, हमेशा मजदूरी करनी तो सती मिनखी करनी। अरे सा, अरे। कि हाथ करनो तो सती आदमी रो करनो। बिल्कुल सही बात। और झूठा संगत नहीं करनी। अरे। और सच्चाई माथे सब बेड़ो पार करे। अरे सा। और खाओ पियो और मौज करो, बोलो शंकर भगवान की जय। जय हो, जय हो, जय हो, जय हो। आनंद आ गया भाई। ये एक बड़ा कह दो हमें। हैं? एक बड़ा क्या होगा?